एजे म्यूजिक प्रेजेंट। राते गईल रही साटा पनाचे एगो बरतिया पर गईल पाछे ए सखी। राते गईल रही साटा पनाचे एगो बरतिया पर गईल पाछे। ढेला चलाई सखी देले बुताई, ढेला चलाई सखी देले बुताई। लाइट दे पर रे अन्हार को के मरल सहे पर रे भइल बानी दिल्ली में रे पर रे। अन्हार को के मरल सहे पर रे भइल बानी दिल्ली में रे पर रे। बाची खरे सवाद हमर देले बाली खके मोबाइल के नंबर सखी। लेले बाची खरे सवाद हमर देले बाली खके मोबाइल के नंबर। चुअता टप टप ऊपर से पानी, चुअता टप टप ऊपर से पानी। मरले बाजे पर रे अन्हारे कके मरल सहे पर रे भइल बानी दिल्ली में रे पर रे। अन्हारे कके मरल सहे पर रे भइल बानी दिल्ली में रे पर रे। म्यूजिक बाय विदेश भोजपुरिया। अमित पटेल की आवाज में कब से हमारा के ताकत रहे, राउटी के ओरिए से झाकत रहे। कब से हमारा के ताकत रहे, राउटी के ओरिए से झाकत रहे। मरले बा चोट काम करे न हो रत, कथी बताई सखी उठता दरद। के पर रे अन्हार के मरल सहे पर रे भइल बानी दिल्ली में रे पर रे। बरतिया मरल सहे पर रे भइल बानी दिल्ली में रे पर रे। राते गईल रही सादा पनाचे एगो बरतिया पर गईल पाछे। ढेला चलाई सखी देले बुताई, ढेला चलाई सखी देले बुताई। लाइट दे पर रे अन्हार को के